गाए भी जाथे, भजन सुने भी जाथे अउ भजन करे भी जाथे। भजन गाना हे, ये सब चीज के जरूरत पड़थे, तबला, पेटी, झांझ, मंजीरा के, तब भजन गवैया मन भजन गाथे। सुनना हे, ये साउंड सिस्टम के जरूरत पड़थे, जेकर माध्यम से हमन ल सुनाथे। अउ करना हे, दोनों चीज के जरूरत नहीं पड़े भाई। कहीं मेर भी हो, कोनो मेर भी हो, भजन करे जा सकत हे। तो भजन कहिथे काला? काला कहिथे भजन? बेटा ध्यान से सुनना, भजन कहिथे काला? जब देख के पर पीरा मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए, आँखी ले आंसू चूथे रे, इही ल भजन कहिथे, इही ल भजन कहिथे, हो, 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 इही ल भजन कहिथे ना, इही ल भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा मन धरे नहीं धीरा, जी कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले, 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 आँखी ले आंसू चूथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे। इही ला भजन कहिथे। हो, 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 इही ला भजन कहिथे ना, हो, हो, हो। इही ला भजन कहिथे जी। हो, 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 का भजन? हैं? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख म रखिस, है ना? इतना पीरा सहि के जनम देइस। अरे पागल, ये महतारी के पीरा के लाज बचा ले, भगवान कसम कहत हंव, एखर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं, कोई भजन नहीं है। हाँ, कोई भजन नहीं है। ये बहिनी, ये बहिनी 5 रुपया के डोरी ल बांधे रहिसे, 5 रुपया के डोरी। रक्षाबंधन, वो बहिनी ह डोरी ल बांध के नहीं कहय कि तैं मोर रक्षा करबे कहिके, नहीं कहय, बल्कि एखर मतलब का होथे, ए भैया, ए डोरी तोर कलाई म बांधे हंव, जा, भगवान तोर रक्षा करही, अइसे कहिथे। एके कोख ले निकलथे, एके कोख ले। का चाही बहिनी ल भाई से, का मांगथे? अतके कहिथे ना, बेरा कुबेरा गिरत अपरत आ जहूं भैया, मोला देख के दुवारी बंद मत कर दे, एक लोटा पानी पिया देबे, एक लोटा पानी, भूखे हंव भैया मैं। हाँ, 1000 के, 4000, 5000 के साड़ी नहीं मांगंव, जइसे बनही तइसे दे देबे भैया, कनिहा म ओढ़ा लूहूं। अइसे कहिथे बहिनी मन। एके कोख ले निकले हे अउ अपन ददा के संपत्ति सब ल तोला फोकट म दे के जाथे। कोन? ये बहिनी जाथे, फोकट म दे के जाथे। लेकिन आज के भाई मन, आज के भाई, भाई नहीं रहि गे साहेब, कसाई हो गे, कसाई। हाँ, वो तो भला करे, भला करे सरकार के, जेन कानून ल बराबर बना दिस। अब तो तैं फौती उठाबे ना, फौती, वो जमीन के 25%, 40% जमीन के, ओखर बर पर्ची बनवा के तोला दे लगही, तभे तोर नाम म आही, नहीं त नहीं आही। धन्यवाद सरकार। नहीं तो आज के भाई मन इंखर मुंह पैरा ल बोथ देत रहिन। ये भजन हे बेटा, नवरात्रि में 9 दिन तक के बिन चप्पल के घूमथे आदमी, बिन चप्पल के भोमरा में रेंगत रहिथे। पूछबे का कहिथे, नवरात्रि चलत हे, नवरात्रि बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे। लेकिन एक बात याद रखना, घर में बिराजे ये बेटी रूपी शीतला, घर में बिराजे बहिनी रूपी शीतला, घर में बिराजे महतारी रूपी शीतला, घर में बिराजे ये पत्नी रूपी शीतला का करता है, छह धार के आंसू रोवाए अउ माता देवालय शीतला में जाबे ना, तोर नरियल घोलघोलहा निकल जही, स्वीकार नहीं करे। हाँ, ये भजन हे, ये भजन हे। हम अपन घर ला स्वर्ग बनाबो कहिथन, कइसन म बनही स्वर्ग? ये मेड इन चाइना झालर लगवाबो त बनही, पुट्टी करवाबो त बनही, बनही, एसी लगवाबो त बनही? मैं कहिथंव, संझा बिहनिया दिया बारे से भी घर स्वर्ग नहीं बनय। काबर के कतको झन के घर म दिया बारे बर घलो झगरा होथे। सही बात हे, उदाहरण आप लोगों के सामने है। इन खुद कबूल करत हे, हाँ, होथन कहिके। मान ले जा, 6:30 बजे तुलसी चौरा म दिया नहीं बरत हे, सास डोकरी परोसी घर गे रिहिस केनवासिंग करे ले। आइस, आते दम देखथे बहू, यही बहू, 6:30 बज गे, तुलसी चौरा म दिया नहीं बारे हस। त आजकल के बहू मन घलो पढ़े लिखे रहिथे दाई, तुरंत अपन सास ल जवाब देथे, का तोरे जगह में कीरा पड़ गे रहिस हे? जा छलानी मारबे बुढ़िया। या अब एक ठन दिया बारे के नाव लेके सास अउ बहू म, देरानी जेठानी म, ननद अउ भौजाई म अगर झगरा होथे, वो घर कभी स्वर्ग नहीं बन सके, कभी स्वर्ग नहीं बन सके साहब। तब बनही कइसे? बताओ। हाल क्या दिल का है इजहार से रोशन होगा, यानी किरदार तो किरदार से रोशन होगा। रात दिन आप चरागों को जलाते क्यों हैं? रात दिन आप चरागों को जलाते क्यों हैं? घर चरागों से नहीं, प्यार से रोशन होगा। घर चरागों से नहीं, प्यार से रोशन होगा। घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख हा समाही, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। हो, हो, हो। ये सब भजन हे। अउ काय भजन? अंधवा के बन जा आँखी, खोंड़वा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोंड़वा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास रस्ता भटक गे हे, हाथ पकड़ ले भैया, रस्ता म ला दे, अही मन भजन हे, अही मन भजन हे दाई। चिल्ला चिल्ला के गाना भजन नो हे, जीवन म करना पड़थे। हाँ, मोर बेटी बहिनी मन ध्यान से सुनना बेटा, मैं आप मन ल कहत हंव, तुंहर घर के दुवारी म ना कोनो दिन अचानक कोनो बेरा कोनो भिखारी जाके चिल्लाथे अउ कहिथे, "दाई, ए दाई, रोटी दे दे दाई, बासी दे दे दाई, 3 दिन होगे नइ खाए हंव, दे दे दाई, दे दे।" दुवारी म चिल्लाथे, चिल्लाथे ना भिखारी। दुवारी म भिखारी चिल्लाथे, "दाई बासी दे दे।" भीतर ले वो दाई चिल्लाथे, "हमर घर कोनो नइ हे।" त वो चिल्लावत तेन कोन हे? टेंशन नहीं लेने का बेटा, टेंशन नहीं लेने का। अगर कुछ नहीं रांधे हस, मौका पड़थे त बड़े बड़े घर खाए बर नहीं रह जी, ओतका जुवर नहीं रांधे रहे, सीधा सीधा बात। अगर कुछ नहीं रांधे हस अउ दुवारी भिखारी चिल्लात हे, टेंशन नहीं लेने का। एक गिलास पानी निकालना, हो सके 5 या 10 के सिक्का निकालना अउ मुस्कुराते हुए घर से निकलना अउ भिखारी ल कहना, भैया, आज काम बुता म व्यस्त रहे हंव, मैं काहीं नइ रांधे हंव मोर मइके, ये दे पानी देवत हंव, ये ले पी ले, ये दे पैसा देत हंव, दुकान में बिस्कुट लेके खा ले। ये काम ल अगर मोर बेटी, बहिनी, महतारी मन करे ना, भगवान कसम, तीरथ जाय के जरूरत नइ पड़े, तीरथ जाय के जरूरत नइ पड़े। संत दरस, तीर्थ दरस के पुण्य प्रदान करथे। अउ एला करहू त होही का? का होही? अंतस म भर ले दया, दया। दया के उल्टा का होथे? दया के उल्टा याद। अगर तैं कखरो लिए दया करबे ना, परमात्मा ल तोला याद करे जरूरत नइ हे, वो परमात्मा खुद तोर याद करही। हाँ, रामायण में लिखाय हे, पर हित सरिस धरम नहीं भाई, दूसर के हित के सिवाय दुनिया में कोई धरम नहीं हे। अगर तैं कखरो प्रति भला करबे, 10 गुना तोला रिटर्न वापिस होही। रिटर्न। भला के उल्टा का होथे? भला के उल्टा लाभ। अगर तैं कखरो प्रति भला करबे, त तोला लाभ होही, अउ कखरो प्रति तैं दया करबे, त वो परमात्मा तोला याद करही। अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? का कहिथे? का कहिथे? का कहिथे? इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे। इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे जी। ओ हो, ओ हो। एक चीज अधिकतर देखे सुने मिलथे परिवार में, है ना? हमन कहिथन के मरे के बेरा भगवान के नाव लेबे, मरबे, भगवान के नाव लेके मरबे त मुक्ति मिलही। सही बात हे ना? मरे के खानी भगवान के नाव ले लेस अउ मर गेस त मुक्ति मिलही। तीरथ में जाके मरबे, मुक्ति मिलही। लेकिन मरे के बेरा भगवान के नाव कोन लेवाथे? कोनो लेवाथे? ईमानदारी से बताना, कोनो जाके लेवाथे? वो तो जाथे त का कहिथे, मरत सोय हे कोनो, घटरत हे, तेला देखे बर जाथे त का कहिथे, मोला चिन्हथस मैं कोन? अइसने कहिथे ना, मोला चिन्हथस मैं कोन? अच्छा ये बता, तोला चिन्ह डरही त कइसे करबे? नहीं, कइसे? अगर कुछ बता ना भाई, पूछत तो हस, मोला चिन्हथस मैं कोन कहिके, अउ तोला हाँ चिन्हत हँव कहिही त कइसे कर लेबे? लहुटा के ला लेबे ओती बर ल। सीधा सोझ बाय खड़ा कर देबे। रोज जाय झन ह, रोज जाय पड़ोसी, एक झन मेर मरत रहय, सियनहा एक झन तेला पूछय, मोला चिन्हथस मैं कोन? मोला चिन्हथस मैं कोन? त वो ढलगे रहय तेनो एक दिन फेर अकबका के कहिस, हाँ बेटा, तोला चिन्हत हँव। तोला 50,000 दे रहेंव, तेन मोर बड़े बेटा ल दे दे रहिस, अइसे कहिस सोमवार। अब वो दे रहिस हे कि नहीं दे रहिस, तेला वो जानय। जाके अरहज के वो। अब भाई वही जाने वाला, हो सकत हे कहूँ दे रहिस होहय, अउ वही म ओखर जीव अटके रहिस होहय। जाके पूछिस, मोला चिन्हथस मैं कोन? वहू कहि दिस, मैं तोला 50,000 दे रहेंव, तोला मोर बड़े बेटा ल दे देबे कहि दिस सोमवार। जबरदस्ती झाझी पर के ओमेर जाके। तो निवेदन करत हूँ मैं आप सबसे, मोला चिन्हथस मैं कोन मत कहना, राम कहवाना, साहेब कहवाना, कृष्ण के नाम कहवाना। हो सकत हे तैं राम कहवाय, अउ ओखर मुँह ले राम निकल गे, अउ ओखर प्राण कहूँ निकल गे, ओला मुक्ति मिल जाय। काशी गे रिहिस मरे बर, काशी, सुनत हस दाई, काशी गे रिहिस, काशी, दू झन, डोकरी डोकरा। 6 महीना रह के उहाँ काशी म, सर्दी नइ धरिस ओमन ला, मरत तो बहुत दूरिहा हे। 6 महीना, मैं जानत हंव ओखर नाम पता ला। 6 महीना हो गे, डोकरा कहिस, डोकरी, न तहीं मरत हस, न महीं मरत हंव। एक काम करी, चल चली घर। घर आ गे। अउ जेने दिन आइस, तेने दिन रात के 12 बजे बारी बखरी उठे रहिस होय, भूसा कुरिया में रपट के गिर गे, मुड़ भरसा वही मेर, अउ रात के मर गे। सोचव आप। मोर कहे के मतलब ये हे, काशी जाए के भी जरूरत नहीं हे। अगर भोलेनाथ मोर तकदीर में लिखा होही ना काशी मरना, वो भोलेनाथ मोला बिना टिकट के बला लिही साहब। हाँ, हम अगर चाही अपन घर ला स्वर्ग बना सकत हन, हम अगर चाही त अपन गांव काशी बना सकत हन, त बनही कइसे? दाई ला दाई जइसे मान, ददा ला ददा जइसे मान, गुरु ला गुरु जइसे मान, बहिनी ला बहिनी जइसे, बेटी ला बेटी जइसे, महतारी ला महतारी जइसे मान। मैं गारंटी के साथ कहत हंव, तोर घर स्वर्ग बन जाय अउ तोर गांव काशी बन जाय। नहीं तो, नहीं तो कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर मा लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। तो करना का हे? बैरागी के संग धर ले। तो बैरागी कोन? कोन हे बैरागी? निषाद जी कहा, कृष्णा, बैरागी जी आ रहे हैं। संचालक कहिस नहीं, मैं जात के बैरागी हंव, धोखा मत खाना। हाँ, दुनिया में दुए झन बैरागी हे, अउ सौभाग्य देखव गिरौद में दूनों बैरागी बइठे हे। हमर आँखी नइ दिखत हे, लेकिन हम सब झन देखत हे। सावधान, आप सीसीटीवी कैमरे के निगरानी में हैं। हाँ, ये तीन ठन कैमरा लगे, हमन ला देखावत हे, अउ हमन एला देखत हन, लेकिन ओखर कैमरा सब झन ला देखत हे। कोन कथा सुनत हे, कोन गुटखा दबावत हे, कोन रील बनावत हे, कोन ह इंस्टाग्राम में बिधुन हे, वो सब ला वो देखत हे। कोन? वो बैरागी। कोन बैरागी? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी बइठे हे। बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अही कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण। हरि हारे ला मिलथे रे, इही ला भजन कहिथे। इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन, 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 इही ला भजन कहिथे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। इही ला भजन कथे। जेन जीव के द्वारा अइसन टाइप के भजन होथे ना, तेन ला अउ दूसर भजन करे के आवश्यकता भी नहीं हे। काबर कलयुग में तरे के दुए ठन उपाय ला बताय हे, बाकी उपाय ह सब नदा गे।